हेलो सांग माने नमस्कार। आज आम तैयारी करबा घरोई स्टाइल रे चिकेन रेसिपी। यही रेसिपी रे स्वाद एते जबरदस्त हेबो जे ता थरे खाइले बारंबार खाइबा को इच्छा हेबो। प्रथमे चिकेन को भल भाबरे धोई तेल लेंबू हळदी देई मैरिनेट करी रखी देबा। तापरे मसला प्रस्तुत पई अदा रसुण पियाज सुखिला लंका टमाटो ग्राइंडर जार रे बाटी देबा। मु एठी चुली रे करूची कारण चुली रे स्वाद अलगा। तापर तेल देई कटा होई रखा जाइथिबा आलू गुड़िक भाजिबा। रेड हेई आसले काढ़ी दबा। तेल रे चीनी देबा जा फल रंग भल आसीबो। तापर दालचीनी तेजपत्र ऐड करबा। सेथिरे कटा होइथिबा पियाज को देबा। पियाज गुड़िक हल्का ब्राउन हुई आसले पूर्वर बटा होई देई सेथिरे लंका गुंड लूण हळदी गुंड देबा। तापरे मसला भल से कषि हो गले मैरिनेट चिकेन देई भल भाबरे सिझिबा पई छाड़ी देबा। तापरे आलू मिसाई देबा। चिकेन टा भल से हो गले से आमे धनिया पत्र गरम मसला पकाई तल को ओल्हाई दबा। नमस्कार, मो रेसिपी यदि भल लगी मते लाइक शेयर सब्सक्राइब करेंगे।